धर्मार्थ काम संपत्ति देहि देवी नमोस्तुते महीशग्नि महामाये चामुंडे मुंडमालिनी आयुरारोग्य वीर्यं देहि देवी नमोस्तुते हे ससाचन्न गंधपुष्प बिल्वपत्रांजलि नमो हरि भगवते दुर्गा देवी समर्प्यता। नमोस्ते विष्णु नमोस्ते विष्णु नमो आयुर्ददातु मे काली पुत्रं देहि सदा शिवे धनं देहि महामाये नारसिंहे यशो मम नमो शिरो मे चंडिका पातु कंठं पातु महेश्वरी हृदयं पातु चामुंडा सर्वत पातु कालिका एष सचन्नं गंधपुष्प बिल्वपत्रांजलि नमो ह्रीं भगवत्यै दुर्गादेव्यै समर्प्यता। দিনবার আমরা দেবীকে আজকে মহানবমী তিনি শক্তি রূপে, যার জন্য আমরা খুব সুন্দর বলবেন আমাদের সমাজে সত্য যে আমরা বৈষ্ণবতা পূজা করি, শেষে আমাদের যেহেতু আমরা বঙ্গীয় দেশে বঙ্গদেশে আছি, সেই জন্য আমরা আমাদের যেহেতু এখানে নদী নালা সব কিছু আমরা মৎস্য বেশি মৎস্য অবদান পুজো, সেই জন্য আমরা আমিষ নিবেদন করি এবং আমরা বৈষ্ণবিক সভ্যতার মধ্যে আছি। নমস্কার, সবাই হাত দিয়ে বলি নমো মন্ত্রহীনং ক্রিয়াহীনং ভক্তিহীনং সুরেশ্বরী যৎ পূজিতং ময়া দেবী পরিপূর্ণং তদস্তু মে। নমো কায়েন मनसा वाचा कर्मणा यत् कृतं मया तत्सर्वं परिपूर्ण मे तत्प्रसादं सुरेश्वरी। नमो काली काली महाकाली कालिके पापनाशिनी धर्मार्थ मोक्षदेवी नारायणी नमोस्तुते। सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते।